अरे कलयुग की करनी सुनो, धारे कैसो भेष। और नशा नशा में नशा गओ अपनो भारत देश। अरे कलयुग में महुआ महारानी सबई जमानो करे खराब। और जिनके बाप पुजारी घर में उनके लड़का पिए शराब। जिनके बाप पुजारी घर में उनके लड़का पिए शराब। जिनके बाप पुजारी घर में उनके लड़का पिए शराब। जिनके बाप पुजारी घर में उनके लड़का पिए शराब। अरे दूज दिवाली या हो होली सब में खुल गई भैया टाट। पहले आदमी फाग हो पियत तो, लेकिन अब तो कोनो त्योहार नहीं चूकत का दारू न चले। चाहे अक्ती हो, चाहे बुड़की हो, चाहे रक्षाबंधन हो, बेन राखी लाए ठाड़ी भैया हो तो डरपोक रहो। बेन कह रही भैया राखी बंधवा ले। अब भैया की सो आंखें मिची हैं, सो कह ले बांध दे। अब जो नहीं है पता बेन बांधे के लोग आके बांध ले। अरे दूज दिवाली या हो होली सब में खुल गई भैया टाट। कोनो के घर दे देव पत्रो, कोनो की है सूनी खाट। और धर्म के लाने दो ना निकरे, दारू खा निकरे 35। उस समय पे 35 ही को मिलत, जब जवाहरलाल लिखो तो। अरे धर्म के लाने दो ना निकरे, दारू खा निकरे 35। कहो धर्म के लाने अगर मंदिर में चढ़ावना हुए तो आदमी चिल्लर टटोलत के मिल गई चिल्लर तो ठीक है, और नहीं मिली तो सो को अरे कल चढ़ा देंगे। माता कहते जे है, आदमी कहे, हे माता, हम तुम्हारी पूजा पाठ नहीं जानत, हम तो मूर्ख हैं, अज्ञानी हैं। और जब नरियल फोरा सो जटा होता फेंक आओ, सुन ले, अब गरी और फुरूरू बदल ले आओ, ई के लाने दिमाग कहा। अरे धर्म के लाने दो ना निकरे, दारू खा निकरे 35। कैसे कर्म सुधरहैं इनके, कैसे कृपा करें जगदीश। अरे चना प्याज नमकीन संग में पी पी मस्त रहे इठलाए। सावन हरे ना भादों सूखे, इनखां कछु फिकर है नाय। और अरे सज धज पहले जाए कलारी, अपनी शान बड़ी दिखलाए। जब आदमी पीवे जे, कहो अच्छी बढ़िया प्रेस करे, कपड़ा है, मूछों में तेल लगो, कंघी करे, पिस्टल पे बज जा रही, चश्मा भी लगो, बने कहाँ जा रहा, दाऊ के कलारी जा रहा है। और माए से लौटे, कहो चश्मा गोड़ों में दो, पिस्टल बारों में छपी, शर्ट की बाएं फटी, चले यार। मोरे घर के आगे एक जने ने कलारी खोल लई, सो माए से तो आदमी ठीक निकरे। सो अपन कहने दाऊ जयराम, सो कहने सीताराम भैया जयराम। ओ माए से भी दाऊ निकरे, अपन ने कही दाऊ जयराम, कहने जयराम। मैंने कहा भाई तो ठीक है, ते का होगा? मालक कहने ते खुद जा, पता चल जाए। मैं खुद चलो गओ, सो कलारी में के तो तक करे थे। आंखें मार दिखा तू आदमी की। मैंने कहा भाई साहब, भीतर से कहते हाथ डाल ले। अरे मैंने हाथ डालो यार। मैंने ऐसे ही हाथ डाल डालो, ऐसे हाथ मार दो। मैंने कहा ये मार काए दओ? कह ले 35 रुपया रख दे। अरे मैं 35 रखे जा, 35 धरे, उन्हें जा दे दे ताकत कैसी शीशिया लाल को टॉनिक से। मैंने कही, "ईको का करें?" कह ले डांट खोलो, डटा जा। मैंने डांट खोली, मैं पूरो डटा गओ, जब पता पड़ो, जब के दारू ऐसी हुई, जब पूरो जींस को पैंट मगुआ से टंगो मिलो। हैं? फिर अब भौजी को बता रहे हैं। अब, अरे दारू, ए सज धज पहले जाए कलारी, अपनी शान बड़ी दिखलाए। जब लौटे तब ऐसे लागे जैसे तीन ही लोक दिखाए। और किसखां मारूं, किसखां छोड़ूं, अपनी धुन में रहे बर्राए। पीने में आदमी 11 बजे को नहीं है, कह ले, सुनो यार, सुन को नहीं रहो। कह ले, सुनो यार, पत्ता नहीं हिल रहो। आदमी पूरो मड़वा घाइया हल रहो। दूसरे से कह रहो, पत्ता नहीं हल रहो। किसका मारूं किसका छोड़ूं, अपनी धुन में रहे बर्राए। खुद के पाँव संग ना देवे, चौड़ी सड़कें कम पड़ जाए, चौड़ी सड़कें कम पड़ जाए। और दारू डांट सजन घर आए। ऐसे ही एक जने भैया दारू पी के आए। पहले तो किबरा बजाउत रहे, घरवारी हो तो यारो मिल गओ तो मई से, सुबह रह गई किबरा लगा के। अब बजाउत रहे किबरा, ने खोले घर, इनने सोची यार ऐसो करे, खटिया तो गले में डरी है। सो अच्छी खिंची तो हती न, सो सीधे गले पहुंचे। गले पहुंचे सो खटिया बिछी थी, ऊपर पहले का हो गओ तो के कुतिया हती, पहले नर्दा में लोटी रही, फिर वही खटिया पे पर रही, जिन्हें भी खिंची थी सो वही खटिया पे जे पर रहा अच्छे दे। हैं? अब इनने हाथ फेरो, सो नर्दा में भिड़ानी कुतिया हती, सो कहने, "का री रिंकू की मम्मी?" इनने जानी बेइये परी। कहने, "का री रिंकू की मम्मी, आज तो तैने ढिंडू मेर से सबर लो, बड़ी अच्छी खुशबू आ रही, कौन सा शैम्पू डारे?" हैं? जबकि नर्दा में लोटी रही का। फिर हाथ फेरत फेरत कुतिया की पूंछ पे हाथ गओ। सो कहने, "का री, रोज ने दो चुटइयां कोपती, आज एकई गो है?" हैं? लेकिन बाल नहीं बिखरे तोरे। अब इतने में हाथ फेरत फेरत कुतिया के मुंह पे हाथ गओ। तो कुतिया के मुंह और आदमी के मुंह में अंतर हो। कहने, "देख, मैंने कही थी कि तैं मायके नहीं जा। तैं मायके 20 दिन रुकी, देख तो पतरो पतरो मुंह हो।" अब उन्हें कुतिया हो जकड़ो, सो कुतिया ने जांग में काट के बाज आए। सो कहने, "का री, जवानी में काटो नहीं, बुढ़ापे में काटन लगी है?" हैं? हैं? कहूँ भी काट सकत है, पिए वाले को आदमी थोड़ी। हमारे स्कूल के देख डरे रहे कि स्कूल की बाउंड्री में लगे लात देवे, कहने, "सीमा कैमरा खोल।" मैंने की, "भैया सीमा इते नहीं है, ते मोरी गांव की सीमा पे डरो जाता, दूसरे गांव को है, तो कहाँ से सीमा आ गई तो?" हैं? ऐसा हो जाए। वैसे आला बड़ो है, जो लाइनें लीला ने फरमाइश आई थी। अरे बेल्ला चले बलारपुर वारे, लठ लखनपुर से बुलवाए, झाड़ू चल रही झंडा वाली, जिसका वार न खाली जाए। चली बाल्टी मानकपुर की, जिनमें कड़ा लगे दमदार, पनवार के बड़े बोंगना, जी खांगले भरे चिक्कार। अरे थाली गिलास प्लेटें चल रही जैसे अर्जुन छोड़े बाण, चाय के टंका कारोंच वारे, जी को तुरतई बने निशान। अरे चौकागढ़ से नरदागढ़ लो बिखर गए घर के हथियार। चौका से नरदा लो बासन पुर गओ। और सात पांच बचनों का भूले, भूल गए हैं सातों भाण। अरे मर्यादा गई पानी भरवे, इज्जत गई पाताल समाए। नशा में फंसा दओ दोनों का, धन और धाम दओ है नसाए। आओ, अब दो ही आदमी की लड़ाई भई, दारू खोर की लुगाई की। अरे बदल पेंट रा चंडी देवी, जाए रही दरुआ पे टूट। ओ दरुआ गारी बके हजारों बा, ठटरी की केवे छूट। लड़ाई बहुत खतरनाक हो। जब दो ही आदमी लड़त हैं, तो अगर आदमी भीतर कुट जाए तो बाहर हो भगत। इते आदमी देखे ते लुगाई नहीं आए। बाहर चिल्लान लगत आदमी के लग, "बुलवा ले मायके से गुंडा जितने तोरे रिश्तेदार, रगड़ रगड़ के सब खा मारूं, देहों सबकी अकड़ बेकार। खाल खेंच लेहों सारों की, ऊमें देहों भूसा भराए, आज तमाशो तोए दिखाहों, बोकरा सो कर देहों हलाल।" और अरे तोरे भैया लगे कसैया, फिर भी पटा ना ले बार। और भोज पीवे वारो आदमी तो फिर तो गारी मुल्ला हो के भोजइयां रोगड़ नहीं हो रही, लगे चुड़ैलन को अवतार। कह ले, तोरे भज्जा भौजी हरे कौन नोने आए? और रा, जब मायके की और कह दई लुगाई हो और गुस्सा आ जाए, मायके की भर ने कहो। और सब कछु सहन कर सकत, अपने मायके की निंदा नहीं स्वीकार कर सकत, क्या हो अच्छा। और जब औरत हो कछु नहीं, औरत सो मोखो दौरत। जैसे हम सवेरे से उठो, अपन ने कही सुनो तो, कह ले का है? आज तुम्हारे दद्दा दिखाने थे हमें बार रोटी में, बोले, खाओ, अच्छे हते, कैसे हते? कह ले, हाँ, अच्छे तो हते, कटोरिया लाए थे, कहते, मालक, 2 रुपया दे दो, 5 रुपया दे दो, मालक। पूरे दिन खावे नहीं मिले। अरे मायके को जो नाम लओ सो तिरिया काल बरन हो जाए। घूंघटा उड़ गओ, बाल बिखर गए और सैया से बोली जाए। आग लगा देहों पानी में, सिर के देहों बाल मुड़ाए। उतई खड़े रहो भग ना जइयो, बहू ने जो दओ दूध पिलाए। अरे धुतिया खोस सजन पे टूटी और करिया से लिपड़ी जाए। कपड़ा फाड़ दए सैया के, सैया चड्डी पे दिखलाए। वो अपनी गत देखी दरुआ ने, मुंह को थूक बंद हो जाए। उने सोची, इससे अच्छे तो भीतर ही कुटत तेरी एक दो मैं ही दे लेती। सुनो, सुनो, जा घटना और कोऊ के ऊपर तो घटी हो चाहे ना घटी हो, लेकिन तुम्हारे ऊपर जरूर घटी हो। हमारे ऊपर। जब तो तुम्हें इतना नॉलेज है। नहीं, इत्तो कौन उगला ने लुगाइयों के बारे में पता हुई है, लेकिन तुम्हें है। नहीं, देखो, लुगाई के बारे में तो पीएचडी कर। हाँ। हम तो तुम्हारे को जो बता दें कि तुम्हारे के बरन को रोती। हर बहू रतन के अलग-अलग रोवे के तरीके। सुन ले। और छूट नहीं तुम्हें। अच्छा बताओ। जितना विदा हुई अलग वैरायटी रोती। जितना घर में कुटती हैं, उतना अलग वैरायटी। जितना, हाँ, वो तो जितना कुटती हैं, अलग वैरायटी रोती। जितना कोनो को वो हो जाए, अलग वैरायटी रोती। का हो जाए? जैसे कोनो गमी में आवे, सो अलग वैरायटी की रोती। नहीं रोती? और? नहीं, हमें तो जा बता, जब तुम रोके बताओ, जब हम जाने, देखो, तुम जानत हो। और अगर डिलीवरी हो गई, तो अलग वैरायटी को रो। अब बताओ तो फिर होती। अलग-अलग। अब तो बताने पर है। कह नीरज भैया, अब तो बताने पर है। जब जाने हम और के हाँ तुम्हें पता है लुगाइयों के जैसे अब विदा हुई जाए तो विदा में पूरे डायलॉग किया जा रोत भी जे। कैसे? हैं? कि ओ मोरी भाई रे, मोरी चूल्हे के पाछे सकला रखे से निकाली गई रे। भाई क्या बोला? ऐसा रोत जात। अब के बाद जितना कुटती हैं, जैसे मों आदमी आओ, अच्छो हारो थको और घरे घरवारी नहीं मिले, तो वो आदमी भूखो शेर कहाओ के लड़का वाले से, "अरे रिंकू, कहाँ गई मामी?" सो कह, "माम, अब रिंकू का बता," कह, "बताओ, टिंकी हन के है, दबे दे ले ना, चल, टिंकी हन के बुला के ला, बुला के ला।" इस माँ से, "ए, आ गए, का करके आ गया?" मैंने का करके तो चल तो भीतर, और भीतर ले जाए और दे झोड़ाई सो लुगाई इतनी बदमाश ने होती, खूंट में बैठती कि ना लठ घल जाए, ना लठ घल जाए, मोय न घले। लठ भीत में घले चिल्ले हैं जी। नो लठ घले उसके लिए, "ए, ए, ए, मानो ना जी, ए, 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 थोड़ी वाली, आ, थोड़ी मार गए, ए।" 2 दिन आलो वो आदमी को खाबे नहीं मिले, अब बेचारा जेब में ढांट डारे फिरे, "अरे रिंकू, रोटी वोटी नहीं बनी?" रिंकू फिर का कह रहा हूँ? रिंकू का करे? अब रिंकू का कहे नहीं बनी, फिर ही घूमो। हैं? और जितना डिलीवरी होवे। हाँ। अब रात के 11 बजे तन तन पीट या फिर आने लगो। संगे घर वालों परो, संगे कह रहे, "काय होगा, का, कौन, कौन आज?" तुम्हें बता दे, लोगों कौन हम बताए, तो को धरो, वही हम बता। बाई को बोला, बाई को, बाई का काय का बोला, तो हो का गओ? पेट पिरा रहा, सूल को पिरा रहा, कैसो पिरा, गोली दे। आए तुम, अब आई जन माँ से, ऊ समझ गओ। बोले, "ओ बाई, आई के तना आई हो, कछु हो गओ है।" अब वो तई पहुंची से, "डट, डट, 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 ये तो ये खड़, चल मार, चल, खड़ जा पाए।" सुबह कहते, "मुँह का हो खड़, खड़ जा माँ, दूसरा काम है।"